बिल्कुल जागत हे। और देवेंद्र भाई के आप जौन गाना लिखे हे, अच्छा। ओला सुनहू ना, तो आप ला छत्तीसगढ़ के जौन बोली और जौन शब्द हे, जी। जौन नंदा गे हे, वो गाना में आप ला दिखाई देही। और अतका बढ़िया काम करे देवेंद्र हा, एकर मन के जोश ला देख के मोरो उमर अब बाढ़त हे, अच्छा। है ना? मैं 56-57 में पहुंच गए हूँ, लेकिन महू जोशी आ जात हूँ। एकर मन संग काम करके महू जोश आ जाथे, भैया ये करना है, ऐसे दौड़ना है, ऐसे करना है। पिछला फिल्म में भी एमन करे रहिन, जी। एमा भी मोर से ये मेहनत करना भी, बिल्कुल करबो भाई। बहुत बढ़िया गाना लिखे हैं और दोनों झन बहुत अच्छा काम करे हैं। आप देखना, आप खुश हो जाओ। सही बात है। और जनता खुश हो जाही। छत्तीसगढ़ ला भाई हम ऐसे देखथन कि हम प्रेम के आदमी हन, प्रेम से बात करथन, है ना? तो हम यही देखना चाहथन फिल्म के माध्यम से हमर जौन संस्कार, हमर जौन रीति रिवाज है, वो नंदावे मत, वो दिखत रहे। अब ऐसे है कि फिल्म में तो आप देखथो कि बम्बैयाकरण जौन आगे है, सही है। हम अपन संस्कृति के चीज ला जतका खूबसूरती से देखाबो, त छत्तीसगढ़ के 80%, 90% जनता गांव बिराजथे, तो ओमन अपन चीज ला देखिन, ज्यादा खुश होही। अब तय हा बम्बैयाकरण रहना चाहिए, मैं ये नहीं कहूँ, मैं बिल्कुल कहता हूँ फ्लेवर रहना चाहिए, लेकिन अपन चीज भी बहुत खूबसूरती से, बहुत खूबसूरत खूबसूरत चीज है। करमा, ददरिया, का नहीं है, सुआ, है ना, सब चीज है यहाँ। ओला आप प्रेजेंटेशन अपन तरीका से करहू तो मजा आ जाही। मैं यही चाहत हूँ कि वो जो हमर कला संस्कृति है वो बरकरार रहे, फ्लेवर हम लेत रहन, काबर कि हमला भी आगे जाना है। सही। टेक्निकली हम वो फ्लेवर लेत रहन, कुछ चीज़ों में हिंदीकरण आथे, वो जायज़ है, है ना, स्टोरी के हिसाब से, लेकिन अपन चीज ला मत भुलावन। वो कहिथे ना, डॉक्टर खूबचंद बघेल के बासी ला हमन कहिथन ना, बिकट विटामिन भरा हुआ है छत्तीसगढ़ के बासी में। और बड़े बूढ़ों की लंबी मूछें बढ़ी हुई थी बासी में, और बिकट विटामिन भरा हुआ है छत्तीसगढ़ के बासी में।